संगवारी हो, आप मन के अपन चैनल पुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो हमन अभी रेडी, तो हमन जात हन अभी घूमू सब्बो झन। वहाँ दे नोनी भी ब्लॉगिंग करत हे, ओ भैया वहाँ दे पिए खाए जात हूँ कहात हे। सब झन रेडी हो गए, तो चलो चलथन, ऑटो आ गई संगवारी हो। भाभी भी जा रही है, मतलब कि हमारी जेठानी जी। इधर मेरा बच्चा भी रेडी हो चुका है जाने के लिए। बेबी भी, बेबी ये काय बुग्गी का हो, बुग्गी, बुग्गी बना डाली है बेबी। हमर ऑटो आ गे। हमन नाइट में ये ऑटो में नहीं गे रहेन ना, सब झन बैठा थे। एती हमर ननद रानी भी बैठा थे। एती बर बैठ चुके हे भाई दीदी हा। एकदम से सीट में नहीं बैठा। चलो। ले अभी एमा बैठे त कैसन गर्मी कम से कम कुछ नहीं पकड़त है। ये देखो संगवारी। रुक तो, बैठन दे कम से कम। चल। ओ, जात हन संगवारी हो। बाय। बाय, बाय। चालू हो गए हमर गाड़ी हा। गरम गरम हवा है। देखो, हमन भैया घर आ गए। तो संगवारी हो, यहाँ आ गए हमन हा भैया यहाँ। तो यहाँ दीदी भी जाही अउ कुछ ननद मन ह भी जाही, तीन चार झन संगवारी हो। तो मस्त बढ़िया हमन जाए बर रेडी हो गए हन, पूरा धीवर परिवार। पानी लाना बेटा, बड़ी माँ, हाँ। बड़ी माँ पानी लाना थे। वहाँ खुश हो गई बेबी। हाँ। यहाँ आथे तेकर अलग खुशी रहथे। खुशी रहे। कौन है? ये देखो, सब जाने वाले मन आ गए संगवारी हो। सामने में। कोंटा म खुसर गे दीदी हा। संगवारी हो, सब झन पहुँच गए हमन मस्त बढ़िया एक जगह। एकर रोवई देखो, रोवत गर्मी के मारे। सब ब्लॉगिंग भी करत हे। संगवारी हो, सिटी मॉल 36 आ गए हमन हा। पहली बार आ हूँ बहिनी मैं। पहली बार। वैसे भी मैं ऐसने ऐसने जगह में तो आबेच नहीं करूँ, घर के पुरती रहिथौं हमेशा। वहाँ में इंट्रोडक्शन कहानी ना है। हम ले मैं तो कई बार आ गई भाभी, हाँ, कहाँ का पिक्चर दुनिया भर के देखला। नहीं, मैं यहाँ बेला बता। हाँ, वो मन के साथ का देखे ला रहे हो? अमलेश नागेश वाला? अमलेश रोड में। का हरे? हाँ। तो संगवारी हो, आपू मन आओ, मस्त सतीश जैन के जबरदस्त मूवी लगे हुए हैं, पारिवारिक फिल्म हरे, बहुत ही अच्छा है। कहाँ रे दीदी, गाड़ी हरे लइका मन के? हाँ, हाँ। रनिंग करवाबे का बाबू? नहीं करान बहिनी, उलन जाही। ओ नीनी बर ठीक हवे, एंट्री करत हन संगवारी। यहाँ कुछ लिखाए लगथे का? वाह। वाह, ये देखो संगवारी हो। सीधा शॉपिंग करे बर भीड़ हो, पिक्चर में। दीदी देख ना, दीदी। देख, कंगन मन कत्ता प्यारा लगत ना। वाह। आथे ना, फोन लगात हवे। ऊपर में लेबो ना, ऊपर में। ये जगह तो अंधेरा है का? बारी होए दे, हमन ह मस्त बढ़िया आगे। और ये जगह कभी शेयर करत हन, अभी तो ऊपर नहीं गए हमन, ठीक है। कोई कोई अउ इंतजार करत हन सब लोग संगवारी फोन हो। ला पकड़ के। और जेकर मन से इंतजार है, ओमन भी आके बहा दे वैशाली। तो संगवारी हो, सब झन तो आ गइस, लेकिन एक झन के इंतजार ही सबे, मतलब भांची अउ हमर एक झन ननद के, प्रयाग क्वीन यानी कि वैशाली तारक संगवारी हो। तो आगे फाइनली ओहा, ओकरे इंतजार ही से, तो सब झन हमन ह ओकरे वेट करत रहेन, ताकि वो आही तब ऊपर जाबो जल्दी से करके। तो आगे वो सब झन ब्लॉगिंग भी करत हे संगवारी हो, तो बहुत ज़्यादा ही अच्छा लगत हे सब झन ला देख के। ऊपर लगा ना, अच्छा लगा। सब। अरे, हेलीकॉप्टर के पंखा चलत ना, तो ऊपर जावत। देख तो बेबी, बेबी, बेबी। कैमरा देख, कैमरा। कोई शक है क्या? हाँ, एकदम मस्त आ गया। वो मेरन चेकिंग होवत हे संगवारी हो। ना आए हस का गन मन धर के? हैं? कहीं धर के थोड़ी ना आए। संगवारी हो, मूवी के पोस्टर मन टंगे हवे। ये देखो, 5 जुलाई को आना है हंडा देखे बर। ये तो अभी हमन ह देखे बर आए हन ये ला सतीश जैन प्रीत मोर छइहां भुइयां संगवारी हो। तो चलो, सब झने रे यही जगह टहलत हवे अभी। चलो। तो संगवारी हो, अभी हमन आगे संगवारी हो। देखो, बाकी की बार कैसे गरम गरम हो गए। खतरा बेइज्जती। एती भौजी मन अगवा के आगे बैठ गए, हमन के लिए जगह नहीं लगत। संगवारी हो, हमन सब झन अपन अपन सीट में ग्रहण कर चुके हन अउ पिक्चर के आनंद लेवत हन संगवारी हो, आप मन भी लेवो। संगवारी हो, पूरा फिल्म ला एंड तक देख चुके हन, मोर छइहां भुइयां 2 संगवारी हो। अउ चलो सब झन से पूछथन, सब झन ला कैसे लागिस तेला संगवारी हो। अच्छा लागिस त पिक्चर ह? एकदम जबरदस्त। आप सबको झन भी आना संगवारी हो, बहुत अच्छा मूवी है। तोला कैसे लगिस हो, फर्स्ट बार आस त? हाँ। संगवारी हो, पिक्चर बहुत अच्छा है, देखे बर जरूर आओ। सेकंड पार्ट के इंतजार कर दे, तीसरा छइहां भुइयां। संगवारी हो, हमन मूवी देख के निकल गए। हमर जेठ जी और जेठानी जी भी आ गए देख ताक के पिक्चर। तो कैसे लगिस दीदी पिक्चर ह? बने लगिस हे भैया? कैसे लगिस या ननद रानी? एकदम जबरदस्त लगिस। दो बार देख रहे हो कदे? और बहुत अच्छा सतीश जैन है। दो बार देखो। आज सुबह भी ले रहे हो और अभी भी आ गए हैं सब। हाँ, तो वेट करे थे, बोल दे रहा, नहीं तो नहीं भेजी। जेठान मोला बात करा। आवत ना? हाँ, हाँ। ए दे हमर भैया सुपरस्टार, वो हीरो से कम नहीं है। अरे बाप रे। ए दे, बने लागिस हे तो बेबी कहाँ आया? ये दे। तो सब जात हे संगवारी हो थिएटर से निकल के, मतलब ये वाले थिएटर रूम से। तो संगवारी हो, मूवी बहुत ही सुंदर रहिस हे, आप मन भी आहू देखे बर, एंजॉय करो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह आ गेन मस्त बढ़िया नीचे, और नीचे आए के बाद मस्त बढ़िया सुंदर सुंदर, ये देखो, बहुत अच्छा अच्छा कपड़ा के वैरायटी रहिस हे संगवारी हो। तो कुछ खरीदे तो नहीं हन हमन ह, लेकिन अच्छा अच्छा रहिस हवय। शाम होत रहिस करके जल्दी घर जाना रहिस हे संगवारी हो हमन ला। मेहमान मन आए तो खाना पीना भी तो बनाए लगथे करके कुछ सामान वामान देखे नहीं हन, सीधा निकल गेन। तो ये जगह देखो दीदी मन ह अउ सब ननद मन ह फोटो वोटो खिंचात रहिस हे संगवारी हो, सेल्फी लत रहिस हे, ठीक है, अउ रील भी बनात रहे। संगवारी हो, एती बर एमन ह डांस करत हे, मया के मौसम हे मा। फिल्म देख के आए, नशा चढ़ गे हे। जबरदस्त। संगवारी हो, देखो, ओ जगह हवे सब झन मन ह, ठीक है। संगवारी हो, हमन निकल चुके हन सिटी मॉल 36 से, अउ बहुत ही एक्शन है संगवारी हो फिल्म में, अउ पारिवारिक फिल्म भी हरे, जो बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। बहुत अच्छा अच्छा एमा सॉन्ग भी है, सीजी सॉन्ग, बहुत सुंदर लगिस हे संगवारी हो। अउ हमन सब बाहर निकल चुके हन देख के, तो हमन अभी ऑटो के इंतजार करत हन संगवारी हो। दीदी अउ बाबू भी तो मेरन बैठ चुके हैं रे, है दीदी? ठीक है संगवारी हो, तो अब घर जाके मिलथन संगवारी हो। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। हो, 8 बज चुके हैं, हमन आके घर अभी जस्ट पहुँचे हैं संगवारी हो घर। तो मैं अपन ये वाला ब्लॉग छोटे से रखता हूँ संगवारी हो, आप मन अच्छा लगे लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। और मोर चैनल में नया हो तो भर भर के सब्सक्राइब करो संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।